के इन कुत्तों की पर गई भरमार। काय भगवान? ए कल्लू की बाई। देखो जाने अब करनों के बारे में। ए कल्लू की बाई ए। बुआ। अरे हम आए यार, किवाड़ खोलो। खोल रहे हैं। जो की आए? चप्पलें यहाँ दिखा नहीं रहो का? अब दिन दोपहरे नहीं दिखा। गोड़े में पैरी जात के हाथ में नहीं जात? हमें न सिखाओ, ठीक है? 300 रुपया की पिछले गुरुवार को लेके आए, अब बई घर दे सो फिर दे हो का, तुम दे रही पैसा। आओ पनबिसरी, तुम अंदर आ जा, जा वो पूछ रहे सामान ले आए कि नहीं? जो तो ले आए। हो आ जाओ। सामान ले आए कि नहीं ले आए? दो बार पूछूं कि जो तो ले आए यार, इतनो मुत को सामान। चलो ठीक है, रखो। सुहाग लो कसु ही ले आए कि अकेलो जो ही ले आए? पहले तू हमें एक बात बता। का? हमने 1000 बेरे, 1000 बेरे समझा दई कि जो बिजली को बिल हम भरत हैं, न कि तुम्हारे बाप आत होइए उते से भरबे, समझ रही? फिर भी तो देख, दिन में हम जा कह रहे, दिन में दिखाते हैं, जा देख CFL जल रही इतनी बड़ी। पिछले ही महीना 100 रुपया गिनती के 10-10 के 10 नोट दे के आए थे बिजली बारे को। जब वो बिल भरो गओ, फिर लाइट जुड़ी, तो मैं दिन में नहीं दिखा रहा हूँ। अरे पनबिसरी, बंद करें दे रहे हैं। हाँ तो तुम्हारे लाने पता नहीं का है, तनक तनक सी बातों को ले। अब जो हो अंधियारो। हो जान दे, अंधियारे में कौन, पहले के आदमी डिब्बी जला के रहते, अब नहीं रहते का डिब्बी हाँ, तुम जो बताओ, सुहाग लो को सामान ले आए हो कि नहीं, वो दिखाओ। हम सामान ले आए हैं एक महीना को, ठीक है? अब वो में तुम्हारी चाहे सुहागले हो जाए और चाहे भंडारा हो जाए, समझ गई? इतने अब लो जो है। लिंक डिस्क्रिप्शन और पिन कमेंट में है, जाओ जल्दी डाउनलोड करो और पैसे कमाओ। एक महीना को? जो तो हमें आधे दिन को नहीं लग रहा। खोल के तो देख ले। इतनी सी शक्कर और जो एक महीना के लाने हुज्जे। पूरी 250 ग्राम शक्कर है। और पता है कितने की आई? कितने की आई? पहले के जमाने में जितने में बोरी आ जाती, उतने में जाके ली 250 ग्राम शक्कर आई लोग दी। जाई तो तुम एक दिन में पूरी पीजे रहो चाय के संगे। हाँ तो चाय बंद कर दो, रिश्तेदार आए जब बस चाय बनाने, वो भी खास। हमारे यहाँ सो नहीं बनत, जो तुम्हारे मायके बारे आ जाए सो बना के पिया दीजो। अब का है, उनसे खास तो कोनो हो ही नहीं सकत। और जो की आए? इत्तो सो घी? हाँ तो अकेली कित्तो सो है? पूरो 50 ग्राम घी है। सो एको का करे 50 ग्राम? अकेली धर लियो किचन में, ठीक है? वो धरे रही, वो देखत रही। देखबे के लाने? हाँ तो घी खाबे में फायदा करत और देखबे में भी फायदा करत। दो ही जगह फायदा है। घी को रोजीना को देखो, देखत देखत मोटी हो जाओ। वैसे ही तुम इतनी मोटी हो, फाफस चढ़ जाए, अब फालतू वजन हो जाए। तुमने खुआ खुआ मोटो कर दो। हाँ, तुम तो घर ही से मोटी आई थी और। जा कहो आधे दोहरे और भर जा रहे। वो जो चाय पत्ती। अब हमें एक एक सौदा नहीं गिनवाओ, जा चाय पत्ती, जा शक्कर, जा घी, भैया है, महीना भर चलाने। हमने जब कह दई शक्कर उतना ही दर है जितनी पत्ती दर है, और जब चाय बन है जब तो दो ही चीजें यूज हुई हैं, समझ गई? तुम कछु नहीं कर सकत हो, ने वे सुहागले होने आए, ने कछु होने आए। जो कहाँ बांधो, समझ में तक नहीं आता है। अब ऐसी कैणी कैणी काय को देख रही? हम एक बात और सुन लियो, तुम तो एक काम करो, खाओ ही छोड़ दियो। काय को छोड़ दें खाबो पीबो? इतने भी कंजूस नहीं है, हैं? और कंजूसाई वो आदमी करत है जो कछु ले आवे ही नहीं। अब जो ही सामान है, अच्छे अच्छे लम्बरदार देखबे नहीं मिल रहा। देखबे नहीं मिल रहा, सो इते कौन हो? अब देखबे ही तो बस मिल रहा, खाबे कौन हो मिल रहा है? तो मैं की है कंजूसाई भरी है और वह जिंदगी भर भरी रहे है। देखो, हमने तुमसे 1000 बार कह दी कि हम कंजूस नहीं हैं, हम हमारे मोनी मोड़ों के लाने जोड़ रहे हैं, समझ गई? जे में मोनी मोड़ा पैदा होए तो कम से कम वे केवें कि हाँ, बाप ने कछु जोर के धरो है। अब तुम्हें का है, तुम्हें तो महीना भर बाओ जा धुतिया चाने, महीना भर बाओ बा धुतिया चाने, लागे धुतियों में पूरी कमाई, धुतिया, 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 आ तोरी धुतिया। सो पैर ही तो रहे नहीं धुतिया, कौन जला रहे हैं? हमारी धुतियों पे नहीं जाओ करे तुम, समझी? जलज्जो भी नहीं, अब बे भी काम में आन लगी, दो तीन रस्सी बनवा ले, तो वो कहानी खत्म। और जा की है, फटी तौलिया लाए तुम? कहाँ फटी? फटी नहीं है। बा फटी नहीं है प्रिय, देखो भओ जो है कि जा धुतिया बे अब बावरी, अरे कक्का जो हते, बे कौन से गांव के आए, नाव नहीं है। बे कक्का खत्म भए थे, उते गए थे हम, उते मिली थी तौलिया। तो फटी तौलिया मिली थी तुम्हें? पूरी सुन तो ले पहले। तो पूरी बोलो जब तो सुने। हाँ, तो पहले पूरी सुन तो ले जब तो। हाँ, तो उते मिली तौलिया और ओके लाने हमने एक की दो कर लें। अब एक प्रेस नई धरी है और एक प्रेस जा हो गई। अब उतनी लंबी को का करते हम? तुमसे बड़ो कंजूस इंसान तो कबहूँ देखो ही नहीं है हमने, जिंदगी न कर गई। नहीं देखो, अब देख लो, चलो जाओ। जा भी रहे सो कौन हो रुकने तुम्हारे के? पता नहीं कहाँ बांधो हमारे दद्दा ने, कौन से कंजूस के ते। इतनी महंगाई और बढ़त बढ़त का सोनो हो जाए हर चीज। दिमाग खराब। काय भैया लंगड़े से रहे? अरे नदिया लोरवे गए थे, सो तो कत्तल लग गई। हाँ, जो बढ़िया करो नदिया लोरे आए, अब कान पके, अब एक ही दवाई करवाओ, ओ की दवाई करवाओ। मतलब यार, तू और तोरी भौजी दोई बेकार हो चुके मोर। अरे दवाई मवाई खो नहीं जाने, वो तो सही हो जाए। ऐसा ही तोरी भौजी ने यार दिमाग खराब करके धर दओ। सौदा को पर्चा लिखो इतनो लंबो, जेब में न बने पर्चा इतनो लंबो। मतलब भौजी ने अब सबरी पैसा लगवा दिया यार, मतलब मांगे को कोई वो ही नहीं यार। का कह रहे? कछु नहीं। हाँ भाई, तूने मुँह चला, मतलब मैं कछु कही है? नहीं, का हम कछु नहीं कह रहा, वो तो कह रहा कि पाँव पर आ रहा हो तो। कछु तो कही है बेटा, हमें सुना परी। भैया, आप कल बते हैं। कल काय बते हो, जब आज ही गुरगुरा रहे मन में तो आज ही क्यों ना? अरे फीस भरने सो फीस के पैसा चाहने हम। कौन की फीस? कोचिंग की, माँ साहब की फीस देने हमें। तुम कब से जा रहे कोचिंग? अरे गांव भर के सबरे मोड़ी मोड़ा जाते सो हम भी जा रहे, 3 महीना हो गए, 3-4 महीना भए जा रहे। हाँ, तो कह दीजियो कि 1-2 दिन बाद दे दें। अरे 1-2 दिन, 1-2 दिन कर कर के 3-4 महीना भए जा रहा है, अब तो वे रोज को मांगन लगे हैं पैसा। हाँ, तो 1-2 दिन की और कह दे तो का हो जाए? अरे अब न मान है भी, तुम तो दे दे पैसा, दे दे हमें। जा बता, अब कोचिंग कौन से पूछ के गए? अब सबरे जाते हमारे दोस्त, सो हम भी चले गए। हाँ, तो सबसे ले लो पैसा। सबरे जाते सो हम चले गए। सबरे ओ में कुग्गा में जे हैं सो तुम भी पछाने पछाने चले जाओ। का चिंता चिंती तो आओ के पीछे लाइन में जे कोई जा रहा हो सो चले जाओ। और वैसे भी कंपटीशन इत्तो बढ़ गओ है, जोन जगह सब जने जा रहे हो तो क्यों जाओ? जब सबरे कोचिंग पढ़ रहे तो तुम उते नहीं पढ़ो। अरे तो उनकी सबकी हमसे ज्यादा परसेंट बन जाती फिर। परसेंट से का होत? पैसा आत परसेंट से? परसेंट खावे दे देत। परसेंट तो हमारे भी बने 80। जा बता, पैसा दे रहा है कि नहीं? अबे 2-3 दिन नहीं है, सो नहीं दे रहा है। अरे यार भैया, दे दे यार पैसा ना, वो माँ साहब कोचिंग जाबो बंद कर दे हमारी। हाँ तो बंद कर दो, कौन सी बड़ी बात है, नहीं जाओ। चलो बंद करें दे रहा, मनो पहल के तो दे दो। पहल की? आओ, पहल के पैसा देना, वो की फीस बा दे दो, फिर न जाए। कितने देने पहल की? 1500। 1500? हाँ, काय? का पढ़ो भैया तूने 1500 को? मने का पढ़ा तो वो? हिंदी और इंग्लिश पढ़ी है। बस? बफेलो को इंग्लिश में का केत? हैं? बफेलो को इंग्लिश में का केत? बफेलो? बफेलो को इंग्लिश में का केत है? Buffalo, buffelo, buffalo, अरे यार। अब बोल हो भी कछु के, अरे यार, ये बार खोजार लगे बफेलो। जब पता नहीं है तो का जा रहा कोचिंग? अरे है पता, बोकरिया केत हैं। बेटा, माँ साहब को नाम का है? उन माँ साहब को नहीं है नाम पता, मने उनकी छोटी बहन है, ओको नाम पता है, खुशबू नाम है ओको। और सोमवार को हम शंकर जी के मंदिर जात है जल चढ़ावे। मंगल को तो अच्छो लाल टॉप पहनत है, मजा आ जात देख के। और गुरुवार के दिन तो इतनी अच्छी काले कलर की जूतियाँ पहनत है, बता नहीं सकत। शनिवार को देखो तो हरे टॉप में बहुत अच्छी लगत। तन्नक आंगे खोई, तन्नक आंगे खोई ते। माँ साहब के घर को तो पता है? हाँ, वो पता चल, है। चल तू। एक ही मोड़ा की बस फीस बची पूरे गांव में, सबने तो दे दई है। जो को जाने काहे नहीं दे रो पनबिसरो। माँ साहब राम राम। राम राम भैया, चलो ले आओ, दे। का दे? फीस दे, तुम्हारे की फीस बची है। फीस आए, आम नोई के गदिया पे धर दो सो जम जाए। हैं? तुम तो ऐसे समझे, ले आओ फीस दे, फीस दे। भी कैसी ने मांगत रहेंगा यार, इतने मोड़ी मोड़ा पढ़ा रहे, खूब कमा रहे हो, हमें सब लक्षण तुम्हारे पतो हैं। ओ माँ साहब, हमसे तुम्हें एक शिकायत हती कि तुमने एको कितने महीना पढ़ाओ? कितने पढ़ाओ भैया, तुम बता दे। 4। हाँ, तो 4 महीना में एको बफेलो को इंग्लिश में का के जो पतो नहीं है। अब तुम बताओ, सबसे बड़ा क्वेश्चन पूछता है भारत, बफेलो को इंग्लिश में का के, पूछो। काय प्रभु, तुम्हें बफेलो हूँ का के जो नहीं है पता? हैं? कहाँ रहे थे दिमाग? काय को आए हो? 4 महीना काय को आए? भाई तो हम पूछबे आके, काय आओ जो 4 महीना? अरे तो हम तो पढ़ात हैं अपनी पूरी ताकत लगा के, एड़ी से मूड़ तक की ताकत लगा रहे। मनो अब जब बे नहीं पढ़ रहे तो हम का करन लगे इमें? हमें पता है कि तुम्हारी ताकत कहाँ लग रही। अगर लग रही होती तो बफेलो को मतलब पता नहीं हो तो तुम ही बताओ, बफेलो को इंग्लिश में का के? बफेलो को तो भैंसा ही कहत हैं, मनो तुम हो रहे हो ढोर। मतलब तुम नहीं, सॉरी, जे तुम्हारे भज्जा। हैं? बिल्कुल ही भूसा भरो है का रे? तीसरी चौथी के मोड़ी मोड़ा में भी पता रहे, बफेलो को भैंसिया कही जात है। हाँ, तो तो उसको चित्त नहीं लगत, हमने अपने पूरे पढ़ाए, हमारे और मोड़ी मोड़ा उठा के देख ले तुम। अगर कौनो गधा कड़े आए तो पूरी फीस माफ कर दें हम। हाँ, तो उनमें से यही तो गधा कड़े आए तो फीस माफ। इनके अलावा कह रहे हैं, इनके अलावा की चर्चा कर रहे हैं। हाँ, तो जे कौन कौन मग्गा की पोल में से टपके ते। माँ साहब देखो, तुम कहात हो माँ साहब, ठीक है, तुम्हारी इज्जत, मान, मर्यादा सब कायम रखो चज्जे। तो मतलब में यार तुमने, माने हमारे भज्जा पढ़ाओ नहीं है ढंग से। भैया, तुम तो 74 न करो, फीस दे दे। देखो, हमने मेहनत करी है, गुरु दक्षिणा लगात है, इंसानियत के नाते धर्म अनुसार, तो तुम तो देओ। द्वारे। कितने भाई? 1500। कितने भाई? 2000। दो, अब भाई ये ने डेढ़ कही थी, डेढ़ कही थी? हाँ, तो डेढ़ मेढ़ हजार नहीं दे रहे, 1500 बहुत होते हैं, 1500 में को जाने का का आ जाए, तो का 3 महीना के अकेली 1500 रुपया हो गए। माँ साहब सुनो, हाँ सुनो, चद्दर नहीं आता है, जो भी होए, कम खाओ रे, कम कमाओ मोड़ी मोड़ों से, ना तो ना और कड़ है और माँ और कड़ है, को जाने कहाँ हो, कहाँ हो कड़ है। कहूँ नहीं कड़त, हम पूरा एक ही जगह हो कड़त है गो। वो से हमें मतलब नहीं है, मानो इतनी फीस मीस कहूँ नहीं लगाता है, नहीं इतनी हम दें, जो बात है खुली। तो दद्दा, जो देबो चाहत हो वो दे दे यार, आधे ही दे दे यार, यही की बस बची है, बाकी पूरा गाँव भर देगा फीस। आधी ले लो। का का ये शानदारी बता रहे, ना हो कड़, मा हो कड़ जी, का बातें हैं? मतलब एक शिक्षक से कौन तरीके से बात करना है आपको जो पता नहीं है, कैसे आदमी हो? का सिखाओ रे तूने अपने बड़े बच्चे, हैं? यही महीना में कड़े हैं। नाक खुजा रही यार। जे लो, जे लो। पकड़ो। चिल्लर? मोहरे आए, पहले के जमाने में मोहरे चलत थी के नहीं, चिल्लर। हाँ, तो जो लोहो आए, सोनो नोई, सोने की मोहरें होत हैं। ये एक ही नहीं, ये तामो आए जो कया जो कछु भी। गिन लो एक बार है ना, कै लगो कम है। ये तो 200 है। हाँ, तो 200 भए। भैया, 1500 के आधे 750 भए यार। देखो माँ साहब, वो जो कछु भी होए, हमें नहीं सिखाओ जो तुम्हारी गलत, ठीक है? 1500 के आधे 200 होत हैं, ठीक? जैसो पढ़ाई, अब उनको बफेलो को मतलब समझ में नहीं आ रहा, तुम्हें आधे पैसा समझ में आ रहा है, जो सिखाओ तो हमारे भज्जा तो पढ़ाते हम। और भाई 200 मेहनत की कमाई की है, मेहनत के, जे कमा के तो देखो। जे भी धर लेना, जे ही ले जाएगा। पसीना निचोई की कमाई है। भैया आइंदा तुम ने जो है। वो है ही नहीं, हमने आन दे। चल, दूसरा पज्जा मिटवा दे। का कोचिंग में पढ़ाई करी, चल। पूरी पढ़ाई व्यर्थ जे है, हमारो सराप है, कछु न बन है तुम पे। अबे बफेलो को मतलब पता नहीं है, फिर वाइफ को भी मतलब पता नहीं रहतो है। देख, हल्के दाऊ आ रहो, चोदो गांव भर में कंजूस आदमी है, ऐसो कंजूस आदमी हमने आज तक नहीं देखो। और तो और एकी कंजूसियाई को आज तक कोनो ने पता भी नहीं लगा पाओ। अरे और एक मिनट में पता लगा ले रहे। वो अब यहाँ है, सो अपन कंजूसियाई की बातें कर रहे हैं, अपने आप बता दे। चलो आन दे तो फिर पूछन दे। भगे आओ, का हल्के दाऊ, भगे आओ, 2 मिनट के लाने। आओ, आओ, भगे आओ, बैठो। और दाऊ बढ़िया हो? बढ़िया है यार, बढ़िया है। का हल्के दाऊ, जब महंगाई तो देख रहे कितनी चल रही है आजकल। अरे की माँ का चैत बैसाख यार, समझ में नहीं आत, 1500 पज्जा धर के जाओ। हाँ। तन्नक सो सौदा आने, अब ये हमारे बिट्टू नहीं है। हाँ। बे माँ साहब को घर बनो वो माए, अपने घर के माए हैं। हाँ, हाँ। उन माँ साहब ने कोचिंग पढ़ाई हुई जे, अब बताओ, बफेलो की हिंदी नहीं जान, वो इंग्लिश में का कही जात बफेलो को। हैं, अब अच्छा। 1500 रुपया के लगे, 200 रुपया दे फिर मैंने। अरे, वो माँ साहब ऐसा ही है, वो कछु नहीं जाने, हमें भी पढ़ाओ है, जे बैठे आज ऐसे। हाँ? वो कछु नहीं जाने, और आजकल तो जब बहुत पैसा ले लगो, जब महंगाई बढ़ रही है, अभी महंगाई में का करिए, का करिए? हम तो ऐसे सुन रहे, चाय भी पीने पड़त है, तो सवेरे दूध ही नहीं डारे, बिना ही दूध की चाय पी लेत। अब हमसे ज्यादा कोई बचत कर सकत है? तू का करत, तुझे गाँव भर में सब में ज्यादा बचत हम करत। ने हम दूध डारत, ने शक्कर डारत, अकेली चाय पत्ती में पानी डारो, उबाल के पी लो। और बा भी चाय पत्ती 4 दिन तक चलात हम। ए, का कह रहे? हाओ। है, तुमने का बचत कर रहे थे, एक हम बचत नहीं कही जात। बचत हम कर रहे गाँव भर में सबसे ज्यादा। कैसे? जब भी चाय पीवे को मन भाओ, दूसरे के तो जान के बैठ गए, खत्म कहानी। वो अपने आप चाय दे, मुफ्त की दो तीन सलाह दे आए, अपने आप चाय पीवे मिल जात। वाह कक्का, तुम तो बहुत बचत कर रहे। मनो हमसे ज्यादा बचत नहीं कर पात जो। हमें पता, अब घी को देख ले, अब घी तो रोज लगाना ही पड़े रोटी में, हैं? हम का करत, एक बूंद घी डारो और उसे दो रोटी चुपर लाई, ऐसे 10-12 बूंदों में काम हो जात हमारो। अरे तुम का करत यार, हम तो सिर्फ एक रोटी में चुपरत हैं और मटेली के नीचे रख दी, पूरी रोटी में बास आ जात घी की। अच्छा। हाओ। का बचत बारे बन रहे रे, हैं? बचत करने तो हमसे सीख। कांच की शीशिया में भरे धरे, समझ रहे? जब भी चुपरने परो शीशिया उठाई और फेर दई। ऊपर आई है। और का नीचे से। अरे हम बचत कर रहे। तुम दोनों के लगा बैठे तो हम भी खर्चीले बन जाए। खत्म। चले। दिमाग खा। देख रहे रे कक्का कितनो कंजूस है। वही तो, मनो ऐसे जोरे से होत कछु नइयाँ, फिर ना तो वही गाना बजत है, जोर जोर धर गओ, जो चूदो मर गओ। ऐसा ही इनको हाल होने आ है, जे भी चुदाऊ जोर जोर धर जे और जे भी ऊपर चले जे।